आकाशवाणी। खबरां नरेश शर्मा कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज गुजरात च सेमीकॉन इंडिया 2023 सम्मेलन दा उद्घाटन करङन। भारत ते जापान ने खास रणनीतिक ते कुल संसारी भ्याली च होई दी प्रगति दा जायजा लैता ऐ। दौनें मुल्खें उब्भरा करदी ते म्हत्तवै आह्ली टैक्नालोजी च साथ सैह्योग करने पर बी विचार कीता ऐ। कुल संसारी अर्थव्यवस्था लेई पर्यावरण मुआफक ते टिकाऊ विकास आह्ले एजेंडे पर अज्ज नमीं दिल्ली च जी20 दा सम्मेलन शुरू होआ करदा ऐ। भारत ने बारबाडोस च पैह्ले इक दिनै आह्ले अंतर्राष्ट्री मैच च वैस्ट इंडीज गी 5 विकेटें कन्नै र्हाई दित्ता ऐ। टोक्यो च जापान ओपन बैडमिंटन च भारत दे लक्ष्य सेन, एच.एस. प्रणय ते सात्विक साईराज रंकी रेड्डी ते चिराग शेट्टी दी जोड़ी अज्ज क्वार्टर फाइनल मुकाबले खेढग। हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज गुजरात दे गांधीनगर च महात्मा मंदर थाह्र सेमीकॉन इंडिया 2023 सम्मेलन दा उद्घाटन करङन। ओह् इस मौके पर किट्ठे अग्गें भाशन बी देङन। त्र'ऊं दिनें तोड़ी चलने आह्ले सम्मेलन दा आयोजन इलैक्ट्रानिकी ते सूचना टैक्नालोजी मंत्रालय ने कीते दा ऐ। एह्दा मकसद भारत दी सेमीकंडक्टर बारै रणनीति ते इस क्षेत्रै च होए दे विकास गी दस्सना ऐ। सम्मेलन दा विशे सार ऐ भारत दे सेमीकंडक्टर व्यवस्था सरिस्ते गी बढ़ावा देना। मुक्खमंत्री भूपेंद्र पटेल, केंद्र इलैक्ट्रानिकी ते सूचना टैक्नालोजी मंत्री अश्विनी वैष्णव ते इलैक्ट्रानिकी ते सूचना टैक्नालोजी राज्य मंत्री राजीव शेखर होर उद्घाटन प्रोग्राम च मौजूद होङन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते उंदे जापानी हमरुतबा हयाशी योशिमासा होरें भारत जापान दी खास रणनीतिक ते कुल संसारी भ्याली बारै होई दी प्रगति दा जायजा लैता। भारत जापान विदेश मंत्रियें दी 15मीं रणनीतिक गल्लबात कल संञा नमीं दिल्ली च होई। दौनें मंत्रियें आपूं चें दे इलाकाई ते कुल संसारी म्हत्तवै आह्ले बक्ख-बक्ख मसलें पर व्यापक गल्लबात कीती। सांझे मुल्लें ते सिद्धांतें पर आधारत भागीदारी गी होर तगड़ा करने पर जोर दित्ता गेआ। दौनें मंत्रियें 2022 थमां 2027 बश्कार भारत च 5 ट्रिलियन येन दा जापानी निवेश दा लक्ष्य हासल करने दी म्हत्तवै उप्पर जोर पाया। उ'नें उब्भरा करदे ते म्हत्तवै आह्ले प्रौद्योगिकी क्षेत्रें, जेह्दे च सेमीकंडक्टर, निरंतर सप्लाई चेन ते डिजिटल मूल ढांचा शामल न, होर साथ सैह्योग बधाने दी मंशा जाहिर कीती। उ'नें रक्षा ते सुरक्षा च साथ सैह्योग होर तगड़ा कीते जाने उप्पर संदोख व्यक्त कीता। दौनें मंत्रियें आपूं चें दे हितै आह्ले केइयें इलाकाई ते कुल संसारी मुद्दें उप्पर अपने विचार सांझे कीते। उ'नें आजाद, मुक्त ते खुशहाल हिंद प्रशांत इलाके गी यकीनी बनाने लेई भारत ते जापान बश्कार सांझ भ्याली गी बड़ा म्हत्तवै आह्ला दस्सेआ। दौनें मंत्रियें संयुक्त राष्ट्र सुरक्षा कौंसल च तौले सुधार कीते जाने दी लोड़ उप्पर बी सैह्मति जताई। 2023 ब'रे गी भारत जापान बश्कार सैलसफे दे आदान प्रदान दे तौरै पर मनाने लेई एह्दा विशे सार हिमालय गी माउंट फुजी कन्नै जोड़ना रक्खेआ गेआ ऐ। चेन्नई च अज्ज पर्यावरण ते जलवायु निरंतरता कार्य समूह दी चौथी मीटिंग दा समापन होआ करदा ऐ। त्र'ऊं रोजा इस आयोजन दे खीरा च अज्ज पर्यावरण ते जलवायु मंत्रियें दी मीटिंग होग। पर्यावरण, जंगलात ते जलवायु परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव होर मीटिंग दी शुरुआत करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर पर्यावरण दी हिफाजत दे म्हत्तव ते जलवायु परिवर्तन दी समस्या कन्नै निबड़ने लेई भारत दे ध्येइये पर वीडियो संदेश देङन। त्र'ऊं दिनें दी इस संगोश्ठी च जी20 दे मैंबर मुल्ख, सद्दे गेदे मुल्खें ते बक्ख-बक्ख अंतर्राष्ट्री संगठनें दे करीब 300 नुमाइंदे हिस्सा लै करदे न। मीटिंग दा मकसद मंत्री स्तरै दी मीटिंगें दे नचोड़ ते अध्यक्षी दस्तावेज दौनें पर सैह्मति हासल करना ऐ, जेह्ड़ा पर्यावरण ते जलवायु परिवर्तन दी चुनौतियें बारै नीतियां बनाने च म्हत्तवै आह्ला ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। नीति आयोग अज्ज नमीं दिल्ली च कुल संसारी अर्थव्यवस्था पर पर्यावरण मुआफक ते टिकाऊ विकास पर द'ऊं रोजा जी20 शिखर सम्मेलन लोआग। इस सम्मेलन दा मकसद पर्यावरण मुआफक ते टिकाऊ विकास गी लेइयै चुनौतियें ते संभावनाएं दा जायजा लैना ऐ। नीति आयोग दे मुक्ख कार्यकारी अधिकारी बी.वी.आर. सुब्रमण्यम होर सम्मेलन दा उद्घाटन करङन। जी20 लेई भारत दे शेरपा अमिताभ कांत ते नीति आयोग दे उपाध्यक्ष सुमन के बेरी होर कार्यशाला दे लक्ष्यें ते प्रक्रियाएं गी साफ करङन। आयोग ने इक बयानै च दस्सेआ जे कार्यशाला दे पैह्ले ध्याड़ै ऊर्जा, जलवायु, टैक्नोलाजी, नीति ते टकाऊ विकास गितै कुल संसारी माली पोशन तैऽ करने पर मुक्ख चर्चा होग। सम्मेलन च 40 दे कोल कच्छ विचारक हिस्सा लैङन। केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ ऐ जे द'ऊं रोजा चलने आह्ला अखिल भारती शिक्षा समागम इस म्हीने दी 29 तरीक सवां लोआया जा करदा ऐ। एह्दे च राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे तैह्त पिछले त्र'ऊं ब'रें च मुल्खै दे शिक्षा सरिस्तें च आई दी तब्दीली गी दस्सेआ जाग। धर्मेंद्र प्रधान होरें वीडियो संदेश च दस्सेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस समागम दा उद्घाटन करङन। उ'नें लोकें गी एह्दे च हिस्सा लैने ते मुल्खै दे उज्जवल भविक्ख गितै रलियै कम्म करने दी अपील कीती। राश्ट्री शिक्षा नीति दा ऐलान 29 जुलाई 2020 गी कीता गेआ हा। आंध्र प्रदेश, ओडिशा ते छत्तीसगढ़ त्रौनें राज्यें गी जोड़ने आह्ली सड़क दा संपर्क त्रुट्टी गेआ ऐ। इस शिड़कै उप्पर गड्डियें दी आओजाई जंदी संञा थमां बंद ऐ। बड़ी भारी बरखा पौने मगरा सबरी ते सिलेरू नदियें च बड़ा मता पानी आने कारण एह् शिड़क चिंतूर बन्ने कोल बंद करी दित्ती गेई ऐ। छत्तीसगढ़ ते ओडिशा थमां औने आह्ली गड्डियें गी आंध्र प्रदेश ते तेलंगाना च अंदर औने दी चिंतूर बन्ने थमां दाखल होना पौंदा ऐ। बारबाडोस च भारत ने वेस्ट इंडीज बश्कार खेढे गेदे पैह्ले इक दिनै आह्ले अंतर्राश्ट्री मैच च भारत ने वेस्ट इंडीज गी पं'जें विकेटें कन्नै र्हाई दित्ता ऐ। 115 रन्नें दे लक्ष्य दा पीछा करदे होई भारत ने पं'जें विकेटें दे नुकसान उप्पर 22.5 ओवरें च लक्ष्य गी हासल करी लैता। भारत दी तरफा ईशान किशन ने 46 बालें च 52 रन्नें दी पारी खेढी। एह्दे शा पैह्लें टास जित्तियै भारत ने पैह्लें फील्डिंग करने दा फैसला लैता। भारती गेंदबाजें कुलदीप यादव ने चार ते रविंद्र जडेजा ने त्रै खडारी आउट कीते। कुलदीप यादव गी मैन ऑफ the match घोशित कीता गेआ। बैडमिंटन च भारत दे लक्ष्य सेन ते एच.एस. प्रणय जापान ओपन प्रतियोगिता च मर्दें दे सिंगल्स क्वार्टर फाइनल च अपना-अपना मैच खेढङन। एच.एस. प्रणय दा मुकाबला दुनिया दे नंबर 1 खडारी डेनमार्क दे विक्टर एक्सेल्सन कन्नै होग, जदके लक्ष्य सेन दा मुकाबला जापान दे कोकी वाटानबे कन्नै होग। कल खेढे गेदे प्री क्वार्टर फाइनल च एच.एस. प्रणय ने हमवतन किदाम्बी श्रीकांत गी 19-21, 21-9, 21-9 कन्नै र्हाई दित्ता हा, जदके लक्ष्य सेन ने जापान दे कांता सुनियामा गी 21-14, 21-16 कन्नै र्हाया हा। मर्दें दे डबल मकाबले च भारत दे सात्विक साईराज रंकी रेड्डी ते चिराग शेट्टी दी जोड़ी दा मकाबला चीनी ताइपे दे लियांग ते वांग लिन दी जोड़ी कन्नै होग। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज गुजरात च सेमीकॉन इंडिया 2023 सम्मेलन दा उद्घाटन करङन। भारत ते जापान ने खास रणनीतिक ते कुल संसारी भ्याली च होई दी प्रगति दा जायजा लैता ऐ। दौनें मुल्खें उब्भरा करदी ते म्हत्तवै आह्ली टैक्नोलाजी च साथ सैह्योग करने पर बी विचार कीता ऐ। कुल संसारी अर्थव्यवस्था लेई पर्यावरण मुआफक ते टिकाऊ विकास आह्ले एजेंडे पर अज्ज नमीं दिल्ली च जी20 दा सम्मेलन शुरू होआ करदा ऐ। भारत ने बारबाडोस च पैह्ले इक दिनै आह्ले अंतर्राश्ट्री मैच च वेस्ट इंडीज गी पं'जें विकेटें कन्नै र्हाई दित्ता ऐ। टोक्यो च जापान ओपन बैडमिंटन च भारत दे लक्ष्य सेन, एच.एस. प्रणय ते सात्विक साईराज रंकी रेड्डी ते चिराग शेट्टी दी जोड़ी अज्ज क्वार्टर फाइनल मुकाबले खेढग। इस बुलेटिन च बस इन्ना गै।